ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। प्रदेश म आज राजीव गांधी किसान न्याय योजना के शुभारंभ होइस। पहली किस्त म 1500 करोड़ रुपया के रकम किसान मन के खाता म जमा करे गीस। प्रदेश म आज कोरोना संक्रमित 11 अउ मरीज के पुष्टि होए हे। अब एक्टिव मरीज के संख्या बाढ़ के 67 हो गे। अउ राज्य सरकार ह कोरोना वायरस के बाढ़त संक्रमण ल देखत अवइया आदेश तक अंतरराज्यीय यात्री गाड़ी ल चलाए म रोक लगा दे हे। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ सरकार के राजीव गांधी किसान न्याय योजना के शुभारंभ आज वीडियो कॉन्फ्रेंसिंग ले कांग्रेस के राष्ट्रीय अध्यक्ष सोनिया गांधी अउ सांसद राहुल गांधी के मौजूदगी म करे गीस। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह राजधानी रईपुर म अपन मंत्रिमंडल के सहयोगी मन संग ये योजना म किसान मन ल मिलइया 5750 करोड़ रुपया के राशि म पहली किस्त के रूप म 1500 करोड़ रुपया के रकम दीन। ये बेरा म कांग्रेस के राष्ट्रीय अध्यक्ष सोनिया गांधी ह किहीन कि राजीव गांधी किसान न्याय योजना ले छत्तीसगढ़ सरकार ह गरीब, आदिवासी, किसान मन के मदद बर कतकोन काम करत हे। सांसद राहुल गांधी ह किहीन कि छत्तीसगढ़ पहिली राज्य हे, जोन कोरोना संकट के बेरा म किसान मन ल मदद दे खातिर पइसा सोझे उखर खाता म देवत हे। ओमन एखर बर मुख्यमंत्री समेत मंत्रिमंडल के लोगन अउ राज्य के जनता ल बधई अउ शुभकामना दीन हे। कार्यक्रम म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहीन कि राजीव गांधी किसान न्याय योजना ले राज्य सरकार किसान अउ कमजोर वर्ग के लोगन ल सम्मान ले जिए के मौका देवाही, संगे संग गरीबी मिटाए म घलो सफल होही। खबर के मुताबिक, ये योजना ले प्रदेश के 19 लाख किसान मन ल फायदा मिलही। योजना म धान, मक्का, सोयाबीन, मूंगफली, तिल, अरहर, मूंग, उरीद, कुल्थी, कोदो, कुटकी अउ गन्ना फसल ल शामिल करे गे हे। राज्य सरकार ह यहू केहे हे कि अनुदान लेवइया किसान कहूं पाछू बछर धान के फसल लेत रिहिस अउ एसो धान के जगह योजना म शामिल आने फसल लेवत हे, तो अइसन स्थिति म ओला एकड़ हिसाब ले अतिरिक्त सहायता दे जाही। प्रदेश म आज कोरोना संक्रमित 11 अउ मरीज के पुष्टि होए हे। एमा चार झिन राजनांदगांव, तीन झिन जांजगीर चांपा अउ बस्तर, बालोद, सरगुजा, रईपुर म एक-एक मरीज मिले हे। एला मिला के छत्तीसगढ़ म कोरोना संक्रमित मरीज के संख्या बाढ़ के अब 126 हो गे हे। अभी 67 झिन मरीज के इलाज चलत हे अउ 59 मरीज ठीक होके अपन घर लहुट गे हे। हमर संवाददाता के मुताबिक, राजनांदगांव जिला म आज कोरोना के चार झिन नवा मरीज के पुष्टि होए हे। एमा तीन मरीज ईरा गांव के अउ एक झिन डोंगरगांव ब्लॉक के जंतर गांव के हरय। सीएमएचओ डॉक्टर मिथिलेश चौधरी ह बतइन कि जम्मो मरीज प्रवासी मजदूर हवंय। एमन महाराष्ट्र ले आए हे अउ ये सबो झन ला क्वारंटाइन सेंटर म राखे गे रिहिस। अब इलाज बर सबो झन पेंड्री के अस्पताल म भर्ती कराए गे हे। उहें, जांजगीर चांपा जिला म एक माईलोगिन समेत तीन झिन नवा कोरोना पॉजिटिव मरीज मिले हे। ये जम्मो झन जेठा क्वारंटाइन सेंटर म रिहिन। यहू मन महाराष्ट्र के नागपुर ले आए रिहिन हे। कलेक्टर जेपी पाठक ह बतइन कि एमन ल इलाज बर रईपुर माना के कोविड अस्पताल म भेजे गे हे। एती बस्तर म कोरोना संक्रमण के पहिली मामला आगू आए हे। कलेक्टर डॉक्टर अय्याज तंबोली ह बतइन कि ये संक्रमित मरीज कांकेर जिला के रहइया हरय अउ ये प्रवासी मजदूर कुछ एक दिन पहिली मुंबई ले लहुटे रिहिस। ओती अंबिकापुर म 21 बछर के एक छात्र के कोरोना रिपोर्ट पॉजिटिव आए हे। पाछू दिन म सरगुजा म ये तीसर मामला हवय। सीएमओ डॉक्टर पीएस सिसोदिया ह बतइन कि ये छात्र 16 मई के प्रयाग ले लहुटे के बाद अपन घर म होम आइसोलेशन म रिहिस। जांच रिपोर्ट पॉजिटिव आए के बाद ये क्षेत्र ल सील कर दे गे हे। उहें, बालोद जिला म मिले संक्रमित मरीज मुंबई ले लहुटे रिहिस अउ क्वारंटाइन म रिहिस। एला एम्स रईपुर म भर्ती कराए गे हे। जिला म अब कोरोना संक्रमित मरीज के संख्या बाढ़ के 14 हो गे हे। एती राजधानी रईपुर के सड्डू क्षेत्र म एक झिन कोरोना संक्रमित मरीज मिले हे, जेखर इलाज राजधानी के मेडिकल कॉलेज अस्पताल म चलत हे। यहू क्षेत्र ल सील कर दे गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रईपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बढ़न बाचे समाचार कोति। राज्य सरकार ह कोरोना वायरस के बाढ़त संक्रमण ल देखत अवइया आदेश तक अंतरराज्यीय यात्री गाड़ी ल चलाए बर रोक लगा दे हे। राज्य परिवहन प्राधिकार के अध्यक्ष डॉक्टर कमलप्रीत सिंह कोति ले जारी करे गे परिपत्र म केहे गे हे कि छत्तीसगढ़ के बीच चलत यात्री गाड़ी ल राज्य म भीतरी आए के मंजूरी ल अवइया आदेश तक स्थगित राखे जाए। सहायक परिवहन आयुक्त शैलाभ साहू ह बतइन कि एखर बर पड़ोसी राज्य मध्य प्रदेश, ओडिशा, झारखंड, बिहार, उत्तर प्रदेश, आंध्र प्रदेश अउ महाराष्ट्र के परिवहन आयुक्त मन ल चिट्ठी लिख के बता दे गे हे। रेल मंत्री पीयूष गोयल ह केहे हे कि टिकट बुक करे बर सॉफ्टवेयर के उपयोग करइया एजेंट मन के खिलाफ कार्रवाई करे जात हे। आज ओमन अपन ट्वीट संदेश म किहीन कि यात्रा करइया मन ल अइसन एजेंट के सिकइत टेलीफोन नंबर 138 म करना चाही। श्री गोयल ह किहीन कि रेलवे ह 1 जून ले 200 रेलगाड़ी चलाए के घोषणा करे हे, जेखर बुकिंग आज बिहिनिया 10 बजे ले शुरू हो गे हे। ओमन बतइन कि 1 मई के चार ठिन रेलगाड़ी चलाए गे रिहीस, जेमा करीबन 5 लाख प्रवासी मजदूर मन ल घर पहुंचाए गीस। केंद्रीय गृह मंत्रालय ह देश के आने-आने भाग म फंसे लोगन बर घरेलू विमान यात्रा सरल बनाए खातिर पूर्णबंदी के दिशा निर्देश म संशोधन करे हे। हवाई अड्डा के संचालन अउ यात्री मन के अवई-जवई म नागर विमानन मंत्रालय ह दिशा निर्देश जारी करही। नागर विमानन मंत्री हरदीप सिंह पुरी ह घोषणा करिन कि घरेलू उड़ान ल 25 मई ले चलाए जाही। ओमन किहिन कि सबो हवाई अड्डा एखर बर सम्मार ले तियार रिही। आकाशवाणी रईपुर के प्रादेशिक समाचार एकांश ह कोरोना महामारी ले निपटे बर करे जात प्रयास म एक ठिन विशेष कार्यक्रम प्रस्तुत करत हे। कोरोना से जंग, जनता के संग नाव के ये विशेष कार्यक्रम के 15वां कड़ी काली बिहिनिया 10:30 बजे ले प्रसारित करे जाही। एला छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र बिहिनिया 10:30 बजे एक संघरा रिले करही। काली प्रसारित होवइया कड़ी म राज्य के गृह अउ लोक निर्माण मंत्री ताम्रध्वज साहू संग करे गे भेंटवार्ता प्रसारित होही। पूर्व प्रधानमंत्री भारत रत्न राजीव गांधी के आज पुण्यतिथि हरय। ए दिन ला आतंकवाद विरोधी दिवस के रूप म मनाए जाथे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह पूर्व प्रधानमंत्री राजीव गांधी के पुण्यतिथि म श्रद्धांजलि दीन। छत्तीसगढ़ म घलो आज स्वर्गीय राजीव गांधी ला श्रद्धांजलि दे गीस। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह रईपुर म अपन निवास म विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत अउ मंत्रिमंडल सहयोगी मन संग स्वर्गीय राजीव गांधी के चित्र म फूल माला चढ़ाइन। छत्तीसगढ़ राज्य वक्फ बोर्ड के बइठका म फइसला ले गे हे कि मुस्लिम समाज के लोगन मन ईद उल फितर के नमाज अपन-अपन घर म अदा करहीं, जेखर ले तालाबंदी के नियम के पालन हो सकय। काली रईपुर म होय बइठका म ये संबंध म गोठ बात करे गीस। बइठका म वक्फ बोर्ड के अध्यक्ष सलाम रिजवी समेत आने कतकोन झन मौजूद रिहीन। दंतेवाड़ा जिला म आज सुरक्षा बल मन संग होय मुठभेड़ म दू झिन इनामी माओवादी मारे गीस। जिला के पुलिस अधीक्षक अभिषेक पल्लव ह घटना के पुष्टि करत बतइन कि डिस्ट्रिक्ट रिजर्व गार्ड, डीआरजी के टीम बांगापाल थाना क्षेत्र ले तलाशी अभियान म निकले रिहीन। इही बेरा नेलगुड़ा के जंगल म पहिली ले घात लगाए बइठे माओवादी मन ह सुरक्षा बल ऊपर फायरिंग शुरू कर दीन। जवाबी कार्रवाई म दू झिन माओवादी मारे गिस। वो जगह ले दू भरमार बंदूक बरामद करे गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रदेश म आज राजीव गांधी किसान न्याय योजना के शुभारंभ होइस। पहली किस्त म 1500 करोड़ रुपया के रकम किसान मन के खाता म जमा करे गिस। प्रदेश म आज कोरोना संक्रमित 11 अउ मरीज के पुष्टि होए हे। अब एक्टिव मरीज के संख्या बाढ़ के 67 हो गे। अउ राज्य सरकार ह कोरोना वायरस के बाढ़त संक्रमण ला देखत अवइया आदेश तक अंतरराज्यीय यात्री गाड़ी ला चलाए म रोक लगा दे हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।